तो भगवंतेन याडी जगदंबा, जगद्गुरु सेवालाल महंत तपस्वी रामराव महाराजेन एक प्रार्थना करू छू। याडी आपणे सामू एक मानवरूपी आत्मा आय छ, ई आत्मान चिरकाल शांती देद आणि आढे परिवारेर जे दुःखेरो डोंगर कोसळगो छ, ए माईती सावरेर सद्बुद्धी द। अतरा बोलतो ह्यो कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। श्री जगदंबा देवी की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। ए सेवालाल जेतालाल भीमा नायकेर सेवालाल। ए सेवालाल जेतालाल भीमा नायकेर सेवालाल। सेवालाल रे जेतालाल, तार समाजेर वेरे हाल। ए सेवालाल जेतालाल, तार समाजेर वेरे हाल। अरे जोडी वा। सेवालाल रे जेतालाल, गोर समाजेम जल्दी चाल। सेवालाल जेतालाल, तार समाजेम जल्दी चाल। आजो रे भाई आजो। सेवालाल रे जेतालाल, भीमा नायकेर सेवालाल। ए सेवालाल जेतालाल, भीमा नायकेर सेवालाल। वा रे जोडी वा। समुद्रे पर मल्हार छेनी, काशी पोरा से गोरमाटीन माथो टेकेन जागा छेनी, याडी धर्मनीर उपकार, राणेर कंदमूळ खादी आसोलाल जलमेन लाई, जलमेन। ई जर संत इतर समाजेम रतो लोक हेलिकॉप्टर लेन फरते, पण हमारे लोकुन काई काई समाजेन ओळखू कोनी आये, ओळखू कोनी। आजो, आजो भायारी मारो। मारो विराट मारो। आदिमाया भवानी। होत आचे। चाल भायारी माओ। असे तऱ्हाती आदि माय आदि भवानी भीमा नायकेन काढ मेलेर गोळी दिली साती भेन कना थाणी जगद्गुरु सेवालाल जन्मेल लाई जन्मेना। करताणी तोन हाक मारा हाक। हा, दिलीप आडे। हा, पोतो। हा, याडीरो पोतो। एनो सामती भजनी मंडळीना 101 रुपया भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। तो असे तऱ्हाती याडीन जाना 12 दन वेगे। मूर्ती काई पुन्हा दिसायनी। पोलीस आडे, पोतो। हा, संदीप, वडिलेर नाम? अंकुश। हा, अंकुश आडे। याडीर पोतो, एंदर सामुती 101 रुपया भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। तो असे तऱ्हाती आजेरो नामदान, तो आदि माया भवानीन हाक मारूचू, ई जे मार नैया बेठी छ, एनोने ना पार लंगा दा, पार। ए समाजेम संत जन्मेन आयो, जन्मेन आयो। धर्मणी राणेर कंदमूळ खादी, याडी डोहाळ लागो, याडी काई काई मांगी। राजगडे, राजबादशारो माथो मांगी, हातेम तलवार मांगी, तळा तुळाराम घोडो मांगी। असे जन लाल जन्मेन आयो, जन्मेन आयो। काडा मोडाती चलो यारो जोस गुणा मन एक बार पाना परा दया। याडा मोडाती चलो यारो जोस गुणा मन एक बार पाना परा दया। ए माता, आडा मोडाती चलो आरो सगुणा, एक बार पाना परा द, पाना। परा द। आडा मोडाती चलो आरो सगुणा, मन एक बार पाना परा द। आडा मोडाती चलो आरो सगुणा, मन एक बार पाना परा द। रस्ता आडा मोडारो छ। घाट छ, माथा छ याडी, रमतो गमतो तारे दर्शनेन आरो, दर्शनेन आरो। जरूरी अतरो सेवामा। मन तारे मनेमा। पण हरदेमा तारे वसेला सगुणा मला एक। याडा मोडाती चलो। जरूरी अतरो सेवामा। तारे नामेमा। पण हरदेमा वाजा वाजा रे सगुणा मन वर भाई। या मोडाती चलो। तारे सेवार माय लीन वेरोची याडी, प्रेमेरो पाना परा द, पाना। लोभेरी आव पुठेला रे। यातनाती जीव जर जर। दास भव चकरे मा भूता रे। आडा मोडाती चलो। लोभेरी आव पुठेला रे। यातनाती जीव जर जर। दास भव चकरे मा पाया रे। याडा मोडाती चलो। लोभेरी हाव पुठेला। मनख्याना मरण पर हाव वर। याडी मरगी, आपण आपणे हेते सारू रोवाचा। याडी बेटी रेती, लकडी पटकू करती, नात्या पोत्या समाळती, हम हमारे हावे करता रोवा, हावे करता। हा। हॅलो। हा, गजानन राठोड उंगले पांढरी, एंदोर सामुती 51 रुपया भेट छ। असे तऱ्हाती याडी प्रेमेरो पाना परा द, पाना। सुचा सुचा विचारेरी गाथा। उभी नावेला लया हात। रात दन भरू तू सेवा। आडा मोडा बीतलो। सुचा सुचा विचारेरी गाथा। उभी नावेला लया हात। रात दन सेवा मा भरू तू। आडा मोडा बीतलो। याडी सुचा सुचा विचारेरी गाथा। विचार आछे द, सुबुद्धी द, कुबुद्धी मत द। हा, मनुष्य लीन असावा पण दीन नसावा। साधू संत केगे, हाती वेन लकडा मत फोडो, किडी वेन सकर खाओ, सकर। हा। बेबाबाई। हा, आढे छ नी? आढे। ये मार भेने सामुती 21 रुपया भेट छ, धन्यवाद। हा। विजय। हा, विजय चव्हाण। ये मार भाणजे सामुती 51 रुपया भेट छ। अशेच प्रकारे माता जगदंबा तोन विनंती करू छु, ध्यान करू छु। आछे विचार दे, आछे विचार। तारा भरोसे प मारू छु उडी। करे ताजो रुडी रुडी। 84 मा फेरा तू गाडे। आडा मोडा बीतलो। तारा भरोसे प मारू छु उडी। रुडी रुडी। 84 मा फेरा तू। आडा मोडा बीतलो। याडिया, तार भरोसे प उडी माररो छू। ये माया सागर, माया सागर अथांग मोठो छ। मानव जन्म बार बार मळेनी, एक बारच मानव जन्म छ। 84 लक्ष योनीरो फेरो फरन मानव जन्म मळो छ, मानव जन्म। ये जीवनेम काई करणू लागे, आछी कर्तबगारी करणू लागे, करणू लागे। पण हमनेन राम नाम भजन पूजन काई आयेनी। अब लोक वेगे छ भिया, मुकाबलाम गुंग, कलापतेम गुंग, नकलेम गुंग, सुंगेम गुंग। पण नकल कलापत कामी आयवाळ कोनी, आयवाळ। ई जीवडा बार बार मळेनी, एक वणाज मळछ, एक वणाज। ए मळेनी, मळेनी भिया पुन्हा मळेनी रा। सोने सरीको रे जीवडा मळेनी रा। ई जीवडा फुगा सरीको नी रे, मळेनी भिया। भाई बोली वा। सोने सरीको रे। नंदू नाम। विजय चव्हाण। हा, विजय चव्हाण। हा, खुरामपूर, इंदूर सामुती 21 रुपया भेट छ, धन्यवाद। करण चव्हाण कवडेकर। हा, करण चव्हाण कवडेकर, हमार नंदीरो, नंदू पोतो, इंदूर सामुती 11 रुपया भेट छ। प्यारे सुनो। सोने। जीवन बार बार मळेनी, जीवन एकदाच मळ। जसो पाणीमा भाटा मारेन ऊपर बुडबुडा आवछ, काई क्षणेमा वो बुडबुडा फुट जावछ, जो मनख्यारो जीवन छ, अधोगती जीवन छ, तर हा चलो जाय ओर मेळ लागेनी मेळ। लागे। हा, दिलीप आढे, इंदोर सामुती भजनी मंडळीन 51 रुपया भेट छ, धन्यवाद। ए मळेनी, मळेनी। हाटेर माई जाव, मंढार हाटेम जाव, सोनो मळ जाव, चांदी मळ जाव, हिरा मळ जाव, मोती मळ जाव। याडी बाप मळच, ये दकान सकाळी कती, ये दकानच छेनी, दकानच। मन कोणी एखाद दकान हात छ करन, हाई पिसा दिन तो याडी मळ जावच, वतरा पिसा दिन तो बाप मळ जावच, बाप मळ जावच। ये जीवनेम सारी काही मळच, पण याडी बाप मळेनी, याडी बाप। माडी हवेली घरदार मळ जावा। शेतीवाडी बळजोरी मळ जावा। सोने सरिके काया मळेनी रे। वा रे भाई वा। माडी हवेली बळजोरी मळ जाव। जसो लाख रुपया सेवा भाया कतो सोनेर सिंग वेधाय। सेवा भाया 300 वर्षेर आंग वात केवो काई काई। घटीन खर्चाटी आव धाय। सोनेर सिंग वेधाय। याडीन बेटा भारी वेधाय। नारे दिसालो पूर्वी कोरोनारो काळ। कळत बापू, म वो माहितीच बाहेर निकळो छू। 12 दन आयुष्य में तो। हा। भगवंतेर लीला असो। नितीन काय? हा, मिथुन आढे। याडीरो पोतो, येंदर सामुती 101 रुपया भेट छ। जसे बळद आज लोक पट्टे पर बळद हाकले, काई काई बळदेरी 3-3 लाख रुपया किंमत छ। कोनी काई? तो अशी सारी वात मळ जावच, ई जीवडा पुन्हा मळेनी। तुझं आहे तुजपाशी, परी तू जागा चुकलाशी। चार धाम घरेम छ बापू, याडिया, तमने केहेच मन चार धाम। याडी आणि बाप, सासू आणि ससरो। बेटार काम छ, परभाती उठे, आंघोळी स्नान कर लेरो, याडी बापेर पगू पड लेरो, येरे स्वाई काई लागेनी, काई। सोडीर काम छ। मा केती वीस, बाई केती वीस, फुफी केती वीस। बाटी घाल दू काई याडी। बस। पण आबेरी बोली कसं? दन निकळे आहे। भूक लागली तो ना? याडी या। तू सवार सासू वेजवाळ छी। हा, तळ हाते ब्रह्मदेव छ, पेना बाप दादा केते ते हाते, ये हातेती करणू, बाप करतो तो बेटान फेरणो लागतो तो। हॅलो। अब ये हातेती, ये हातेती फेरणो। हा। हॅलो। याडी, येरे करता केहेर छ, चार धाम घरेम छ, बाकी धामेन जाओ मत जाओ। हम धामेन जाओ, कालेन हम पोहरादेवी ये। गुरु पौर्णिमा, नंदुरो मार सोबत। दर्शनेन लागे, नंदू चाल नी आंग। काका कोनी रे, बूट भारी भारी रो कलांग मारो। मन मंदिरात अन चित खेत्रात। किमेती भगवान पाहे। हा। बापू। बुढी काय? बुढी नाम कनी भुलवून नाम लनी। हा, इमलबाई नंदू राठोड, ये मार बोडी सामुती 51 रुपया भेट छ। केहेरो मतलब एकच छ, घरेम चार धाम, वंदोरी सेवा करो, सेवा। तीर्थ धाम तोन सेज घड जावा। पोथी पुराण तोन ज्ञान कळ जावा। तार कीरतीरा सेवा। अरे भिया। तीर्थ धाम सेज घड जावा। सोनो चांदी मळ जावा, पोथी पुराण ज्ञान कळ जावा। अब श्रावण महिना छ, तांडो तांड जगद्गुरु सेवालालेर ग्रंथ चालू छ। श्रावण महिनाम। अब मज घर लगा मेलो भिया, नंदुरा घर असतो म 4:30 वाजता घरेम एक अध्याय वाचन कार्यक्रमेन आयो छु। का हमारो कुल दैवत छ। याडी जगदंबा वन भक्ती दिनी, महान तपस्वी रामराव महाराज बुद्धी दिनी, सेवा भाया काई कर गोर गाथा लक गाथा। असे तरहती ये भगवंतेरो नाम गाय सारू आपण सारी गोरमाटी सेवालालेर सेवा। लक्ष 84 रे फेरो। दास प्रल्हाद भजन गाव मारो राम। दुईज जातेन भजन कळच, नर आणि नारी, स्त्री आणि पुरुषेन, टिटेवडीन, भटेवडीन, कतरान, गधान, घोडेन भजन कळेनी, भजन। लक्ष 84 रो फेरो फरन। विठ्ठल चव्हाण। हा, विठ्ठल चव्हाण। ये मार बंधू सामुती 21 रुपया भेट छ। तो केरो मतलब एकच छ की असो ई लक्ष 84 रो फेरे फरन मानव मरावे परी कीर्ती रूपी उरावे। आपण मर जाय बाद 10 लोक हळहळ करणो आपले सारू। कोनी? मनक्या वेतो। कोनी? बाई वेती। एक वार्ड छ, वार्ड समजा 51 मतदान, 100 मतदान। जे मनक्यान 51 मतदान पडगो निवडन आवगो, निवडन। वो 51 मत मळाय सुद्धा आपण कर्तबगारी लागे, कर्तबगारी। हमारी कर्तबगारी तो हमार हमनेन मालम छ। भगवंत सेवा भाया समाजे सारू जो पत लिदो, 11 वर्ष भीमा नायक तप किदो जंगलेम जना याडी वसो लाल दिनी लाल। जो हमारी याडी बेटान जन्म दिनी, हमार भोजाईन जाणतो, कतरा जणे की मन मालम सुद्धा छेनी। पण याडी 115 वर्ष जेगी, कहा? ओर भाग्य र, ओर आयुष्य र, आयुष्य। कारण आज बेटा आणि बोडी पोत परके वेगे, परके।